तो सिनारी एक साथ मतलब खिलार छिनार मोर गांव में भौजिया दादी लागत से भतर काटी सुबह से बमला गाय बाहर लेना आइल के हमर ढोरकी में रंग डाली का रे आई पचक गई एकदम पानी लवा हो बगली ए सास माई पूरा दो तो खेलब फुला दो तू जे रोवत खबर होली हटे होली के दिन रोवल जाला याद पड़ै बुहो देखो खींच दे रखा तुम कहां कहां हेंगवा जे मनैले बारू का जे मनैले बागल बा ओली सुहारत के दिन चपक का सुतल ओ दिन जनु बहेंगवा बाटे की का बा बस सुतबे करे नी हम कुछ करे नी खब गोद में सूज बहुत देखे जाई ना करतनु कुने हु करत छिनार आ हमरा से कहतरू रोवा तड़ी होलिया के दिनवा और तू लटकाला है लटकाला बरवा में निकल डिजाइन ह कुत्ती कहीं के तोरा कुत्ती छिना जल नमक छिड़क बोल मार देब चुप छिनरी रात भर का रात भर रे कोची रात भर दैले वालू जा के करा के अम्मा के मुंह ना मार तारा के लेके ढके सुतब लात मुंह खाए खाते तारा के ढके सुतब धरे ना रहू खींचते हम कहते खींचा ना तू चाचा के देखत रंग डालते पकड़ लेल बनी हम हाला करम देवर हूं देवर से कवन फूट गई कौन ची करम फुट गइल हो बनाइनी तो हम बाबा गायब बारे छिनरी बापावा नाही ले ठीक ह होई मजाक करतन त लइका लइका करता सकी उ करता एकदम गरम पानी लेके जाई इनकी दांत पक्का हम कर चुप छिनरी हमारा संग रंग खेलता ठीक करता उनकरा के भतर काटो के सचिलो में मारम की करा के उकरा के जा तार लूल त गांव के भौजाइन से होली खेली तो ठीक करता हो छिना हमू खेलतै ना देवरा से कौन देवरा से अपन देवरा से कौन ले पटवई हस काट लेल रहू है जे दांत देवरा के झुल गई रहलू देख लेलू ओ निक लागत रे ओ छतिया हरामजादी भतार से त देवर से जुड़ा जी हरामजादी तू अपन चाचा से निकु जुरात हो ए भतर काटी भतार तक केने गइल मा जोहला हमारा नहीं मतलब फुला दो हम फुलो चल जाए फुलो वाले के फुला खेला देखा उफ वो माय आवा अपने लोग तो होली के दिन भतार दूसरा के होली खेल छिनार ठीक कइले बा हमू ना कहम के बबुआ तू गलती करते बहुत बढ़िया जी हमसे हंस बोले बतियावे के परी आ होली में चोली रंगवावे के परी कितना बढ़िया लागल जी अरे भौजी हमसे हंस बोले बतियावे के परी आ होली में चोली रंगवावे के परी आया पन्ना भतार के भुलोए ललका हमर साड़ी बा हरियर का तोहार रंग हो लाग जाई दागी दुगी करो जनी तो छूटे ना छोड़ौले बर्बाद हो जाई देवर फिचकारी ना मार बरी ई हमर 1600 के साड़ी जियान हो जाई देवर फिचकार ना मार बरी यारी हमर 1600 के साड़ी खराब हो जाई तो दूसर सारवा किन दे भतार रखनी तो होली में देवर आवेला चोली में रंगवा लगावेला होली में देवर आवेला चोली में रंगवा लगावेला हमरे से करे बोला ओरिया ये सखी कि फच मारता चिकरिया ये सखी कि फच मार चिकरिया ये सखी मौगी के छोड़ई तो हमारे पर परेला भौजाई के तो फायदा उठावेला जबे तबे हमरे के धके रंगेला का हो तो गलौ आ करे छिनरिया होली चल बा लखरा बारू का हो हां तोर भतरा रे छिनरी तोर भतरा किने बा दुबई सऊदी गुल बड़न अरे रखले बारू पाव भर हिलवले बारू गांव भर अरे रखले बारू पाव भर खेला तो एकरा संग होरी जाय होली में सब कोई फ्री रहेला ओ दिन माफ रहेला अरे जिया भाई बचा दे रे छिनरी ओकरा के तल अंदर कर छिना तार माई के तार खोजो ओ मैं पीर गिराओ तो रुखबार हो जी न रे अरे दिखेगा तबे बिकेगा भर होली दे रे तो ते ढोल के में लगाई हम लगावा ना तू लगाई देवर लगाई त अच्छा लागी आयो दादा लगावा हमें जे बानी लगाइले बड़न ई धोरी हा तुम्हार गोरी दूध
के कटोरी हा सब धोरी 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 हा तोहार धोरी दूध के कटोरी हा कितना निक नाचत है सोरा छिनरी आई तो तू रखले हो के करा के जरा के बाक आज होली हा होली खेला तनी अब दुल्हा आइले नहीं तो क्या करे जरे खेली अरे जितना जाना के मर्द नहीं खिसा जितना जानी के उतना जानी के तो हम लगाई आज होली के दिन होली नहीं तो ऐसा छिनर कहीं की सास नहीं को होती रखले बारू तू दूसरा संग होली खेलता फगुए नहीं तो चीज हो कि आजे के मौका रहले केहू संगे जाके फायदा उठा लेवेलन केहू जरे लगवाला तब केहू संगे तू जाके केहू संगे खेल सकतड़ू योर ओनो संगे आज खेल सकतड़ू बहुओं में जाके हां सोली चलो तो गाना गाओ हम नाचूंगा चल आजा चलो पुआ बनवनी पूरी बनवनी तन को ना जुटी आइलो हो ए राजा जी ओ जियान कइलो ना तू तो पहुंच पी के राजा जी का नाल कइलो ना तू तो खेला तो खेले दे छिनरी खेलता तो खेले दे छिनार घरवा खाखरो का उगला के नहीं खेले तब तारी बेटा के एबा छूटा साल लेखा छोड़े वाली जितना भौजा सढ़िनिया के घर छोड़ बेले कर घुमन ना खोजे सारा के ये करे के लेके घूमे कर बोना मत चुकारी जो तूने मुझे मारी ओ सीधी सादी छोरी सारा भी हो गई बोला मत चुकारी जो तूने मुझे मारी ओ सीधी सादी छोरी सारा भी हो गई रा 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 आज चली सारा रा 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 तू को हुआ होता है खिलाड़ी बा रा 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 बा भाई बा खिलाड़ी बा आना जाना दू गली में आना एक गली में आना जाना ओ गली में पुआरा के दुआरा बोले हाय रे हाँ नाया भइल सरस पुरान भइल अरे नाया भइल सरस पुरान भइल तीसी अरे देवर के पिया मारा के खीसी रे देवर से फसल या मारा के हैप्पी होली हैप्पी होली ए बाजी अरे मर देखो हरी पागल तार पतोहिया गइल है जना लियो जाके भगल हो गेलिए जाके नलिए में गिर गेलिए का मारले बे पौवा मारले बे भांग हो ना तू देखला ढकल देल बाली हां इरा मौगी अरे होली के दिन मैं लेला हमरा नहीं पता बे छिने त हामी के बच हे चाची तू आला हम काका के चाटा खैत रहू रंग डाल के चाचा आ गई ना का बाहर से हां हां जतनी होता चली वाली रंगवाली देवर लगा का की अरे बुढ़ापा में ई हाल बा छिनरो हम डाली काहे खातिर डाली हमका मोटा लागल बा तब हालत ना अब हम बियान के दिन फगुई के साया में डालिए दे भोरारू खेदम ना हो तलेगा कपड़ा फोड़ दे भतर काटी कहीं की होरी रंग अभी काहे खातिर बनाव बा खेनाई खातिर न बनावल बा हैं कैसे को तू किस कलर के चड्डी पे तोर माई चड्डी पे ले बियार भतर काटी कल तर दादी फेंकू के लइका के ढकल दे हो टूट गइलो कर ना हम खेले को नहीं तो हम को रंग न डालो दम ना हो तू खेले जाता रुआ जो के दिनवा हां आज खेले के बाद रंग अबीर खेले के चाहिए ये बात है तो पानी रवा अबीर और केरा के रस डाल देलो ओकर साया में के करा साया में सुतर रहिए ओकर घर में जाके अच्छा तो घर में से उठा के नलिया में फेंक देलू हां नौरीन कहाँ फेंक रहे रे ओकरा के हम बे हो बैजुआ का कहत रह जाके के मन बेजुआ कि नली में ढकल देल बिया का काल के ना फेंक दे रही आज थोड़े ना तहरा याद रहेला चलो घर चलो तारा याद रहेला